भई आए उम्र अदा कंजी ओट में तू खणी मारवी आए मोट में तू किन कैद करी हाँ कोट में तू कंहिं ॿारनि ॿेही ॿार आयो आहे तैं चुगल जी छल चेल भॼे जंहिं मारूड़नि खे मारायो आहे कई दागी असांजो देस अदा मुंहिंजो कोर्ट में थई केस अदा थो वणे मूंखे हीउ वेस अदा जेको पेकनि पाण पारायो आहे तैं चुगल जी छल चेल भॼे जंहिं मारूड़नि खे मारायो आहे ॿी कान पोशाक मां पाईंदसि तुंहिंजो खाज असुल की न खाईंदसि की न लींघो मारनि खे लाहींदसि जन खीर दुको धार आयो आहे तैं चुगल जी छल चेल भॼे जंहिं मारूड़नि खे मारायो आहे मंगणे वेल करे मां कोड़े में ढके जीजल मूंखे जोड़े में पोइ पम्हारनि आणे पाटोड़े में मूंखे खेत सां गॾु खारायो आहे तैं चुगल जी छल चेल भॼे जंहिं मारूड़नि खे मारायो आहे जंहिं फिराक में निंड फिटाई ॾिसो चयो करे लतीफ़ चिटाई ॾिसो घणे क़दुरु घोट भिटाई ॾिसो इन सूरमीअ खे सारायो आहे तैं चुगल जी छल चेल भॼे जंहिं मारूड़नि खे मारायो आहे सिंधी बलोच सोच त करियो देस पंहिंजे ते ध्यानु बि धरियो हक़ु पंहिंजो थो वञे पियो मरियो जंहिं ॾाढ सां या ॾारायो आहे तैं चुगल जी छल चेल भॼे जंहिं मारूड़नि खे मारायो आहे ॾिसो त हक़ जो अची नारो हयाई सिंध जे मथां सिर ॾिनाई सूलीअ ते बि सूर्य साईं घोटनि करे घबरायो आहे तैं चुगल जी छल चेल भॼे जंहिं मारूड़नि खे मारायो आहे हुरनि हया पे हक़ जा नारा कुसी विया सूर्य सारा पोइ बि कनि पिया भेज पागा राजन हकड़ा खून हारायो आहे तैं चुगल जी छल चेल भॼे जंहिं मारूड़नि खे मारायो आहे।